तो जुग जुग जी असरवा गोदिया के लाला नवा हो रहा जुग जुग जी असरवा गोदिया के लाला नवा हो रहा ये आशीष बाटे ये रमनवा जुग जुग जी असरवा गोदिया के लाला नवा होला और का इहे आशीष बाटे इहे अरमनवा जुग जुग जियस रउआ गोदिया के ललनवा हो रहा दिन होखे तो गुना चौगुना होखे रातिया चांद से भी चमकेला बबुआ के सुरतिया खजाना जुग जुग जी असरौला गोदिया के लाला नवा होला जुग जुग जी असरौला गोदिया के लाला नवा नृत्यांगना भी आ गई है तो हम चाहेंगे कि बबुआ के आशीर्वादी गीत खातिर तने तुम लोग नाच के अपन आशीर्वाद अपन दुआ भगवान से शुभकामना खातिर कर लो हाय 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 नाम करस बबुआ जिंदगिया में अपना रोशन इहे देखे सपना हृदय विशाल रोशन इहे देखस सपना नाम करस बबुआ जिंदगिया में अपना इनके ही गुण गावे सकल जहाना जुग जुग असरौआ गोदिया के ललनवा होला नाचे के बानू प्रदुमन जी तो इहे सब नाच नाचे के चाहे व्यास के जुग जुग जी असरौआ गोदिया के नाच नाचे ई तो जुग जी असरौआ गोदिया के मनवा में आस लागल हो लाल होइए मनवा में दीपक मनवा में लागल हो लाल होइए मनवा के दीपक मनवा में आस लागल हो लाल होइए मनवा में दीपक
मुआ दे हम सब एकदम चढ़ रहता रे जे एकदम हां आओ बुझाता कि हाले के सोरी में से निकलल उ सब मुंह से मारेलन सब बड़ा सुंदर भक्ति रहल हां जवना बने आहो मैया हां सिखियो ना डोले हो ताही बनवाना ना मैया मोरी लावे लू बसेरावा हो के ताही बनवाना। सबसे पहले आज की महफिल के शोभा बढ़ावे खातिर तमाम अभिभावकगण जितना बेरवा सब चल के आइल बानी सबका के नतमस्तक प्रणाम है गाय कलाकारों सराज तोड़ ले। बड़ा अच्छा लगा था कि इतना भीड़ में आप सब उपस्थित होके और ये प्रोग्राम के शोभा बढ़ावत तने कलाकारन पर अपन आशीर्वाद प्यार बरसावत तने देखे तो ए से बर एगो कलाकार खातिर जीवन में थाती ना हो सके ऐसे बर थाती हमनी खातिर कुछ हो नहीं हम अपने खातिर नहीं की कहो चाहे वो कोनो भाषा के गायक हो खस्तो चाहे कोनो इंडस्ट्री के नायक हो खस्तो चाहे कोनो पार्टी दल के नेता मंत्री अथवा विधायक हो खस्तो ये सब लोग के पीछे से अगर आप सबके वोट और सपोर्ट रूपी पावर हटा दिया जाओ तो शायद एगो मुख्यमंत्री के भी रोड पर आवत टाइम ना लगे गलती ना नो तो हमने के माने की खूब निमन गावते बानी जा खूब निमन अपना जाने मेहनत करी जा अरे वह सब देखल छोड़ दी सुनल छोड़ दी वाच कई छोड़ दी सोशल प्लेटफॉर्म द्वारा हमने के निमने गा के चुप समयाना के सुनाई जा ना नो ते कारण रउआ सब हमने के सुने नहीं जा बस प्रयास हमने के करता नहीं जा सबके हु के मंच के माध्यम से एक बार चरण स्पर्श करब एक बार ताली बजा के सबके हु आशीर्वाद दे दी हम खुश रही बर्थडे के केक के जाइल बा हां तो ओकरा के रखल जाओ ओकरा के काटल जाए देखब चोर मंडली में रउआ केक रख देले सब खा खा दिया सब वो में त एगो ढिढरा आइल मोय के कोई खा जाइयो काटे से पहले काट लिया सब लइकवा देखे में एकर देह पातर बा हां देह डोरा खोराक बोरा दूध कट्टू हो का हो दूध कट्टू चला कोनो बात नहीं पुरस्कार केकरा ओर से लिखल बा अच्छा ये देखिए सोना सुपर ऑर्केस्ट्रा ग्रुप हां पता करने जिला बलिया पुलिस गैस गोदाम के पास में डायरेक्टर चंदन देहाती जी बानी पुरस्कार देहनी भगवान से प्रार्थना एकदम और एकदम तीन रात साटा धाका धक चलत रहो चलते चलते एगो वंदना गणेश जी के हमने के गा लेब जा बड़ा सुंदर लय गौले हां अरे वो सब सुननी हां आए लय गवले हां तने एकर सौनो बढ़ाई ना भैया मेन के उठाई लेवल तनी भैया हेलो